ओ संतो सरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। बोलिए मात पिता गुरुदेव की। ओ संतो स्वर्गा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। ए संतो स्वर्गा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। जय हो। के संतो, स्वर्गा सूं आयो संदेश और बुलावो आ गयो भगवान रो। अबे पहलो मिनट भगवान सूं मांगे और उण प्रथम मिनट में आपरे बेटा सूं बात करे और बोले, ओ जी पहलो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बेटा सूं बात। पहलो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बेटा सूं बात, राम जी करां बेटा सूं बात, राम जी करां बेटा सूं बात। पहला मिनट में बेटा सूं बात करे और हे अलमारी में गहना पड़िया हो, हो अलमारी में पैसा पड़िया, आपस में लीजो थे तो बांट, बुलावो आयो भगवान रो। अरे अलमारी में पैसा पड़िया, आपस में लीजो थे तो बांट, बुलावो आयो भगवान रो। ए संतो स्वर्गा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। अब पहला मिनट में बेटा सूं बात करे कि हे बेटा, मैं तो जा रही हूँ, लेकिन म्हारे जावण रे बाद में आपस में सब भाई भाई मिलजुल ने रहीजो। और जितना भी गहना है, पैसा है, रुपया है, जितना भी अलमारी में पड़िया है, सब आपस में मिल और बांट लीजो। क्योंकि आज रे टाइम में अगर लड़ी है तो केनी है, रुपया पैसा री और जमीन जायदाद री है। तो माता जी ने भी चिंता ही, तो बोलिया कि म्हारे जाणा बाद में सब आपस में बांट लीजो। अब पहले मिनट तो बेटा सूं बात करी और दूजा मिनट में आपरी बेटी सूं बात करी। तो बोले, दूजो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बेटी सूं बात। दूजो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बेटी सूं बात, राम जी करां बेटी सूं बात। हो माहिरा री मन में रह गई। ओ माहिरा री मन में रह गई। बाई भरेला थारी भाती, बुलावो आयो भगवान रो। ए संतो स्वर्गां सूं आग्यो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। दूजा मिनट में आपरी बेटी सूं बात करे कि हे बेटी, चिंता मत कर, मने ध्यान है, थारा मायरो बाकी रियोड़ो है, लेकिन म्हारा जाणा रे बाद में थारा भाई है जो थारी भात मायरो जरूर भरेला। अब एक माँ है, तो एक माँ रे तो मन में बेटी रे वास्ते बहुत चिंता रिया करे कि भाई म्हारी बेटी रे यूं करणो, यूं करणो, वो करणो, 50 तरह री बात मन में सोचे। तो एक बेटी रा एक माँ रे प्रति बड़ा सुंदर भाव और लिखा, तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, तू कितनी भोली है, वो प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, मेरी माँ। ये जो दुनिया है, ये जो दुनिया है, वन और कांटों का, ये जो दुनिया है, वन और कांटों का, तू फुलवारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, मेरी माँ। एक बार सभी जो जो अपने माता पिता से प्रेम करते हैं, सभी एक बार दोनों हाथ जोड़कर जय घोष करेंगे। बोलिए मात पिता भूदेव की। दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, मेरे लिए तू जागी है माँ, मेरे लिए तू जागी है माँ, सारी सारी रतियाँ। अरे मेरे लिए तू जागी है माँ, सारी सारी रतियाँ। ओ मेरी निंदिया पे अपनी निंदिया भी, ओ मेरी निंदिया पे अपनी निंदिया भी तूने वारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, मेरी माँ। पहला मिनट में बेटा सूं बात करी, दूजा में बेटी सूं बात कर ली। माँ है तो माँ रो तो जीव सबां रे वास्ते बराबर हो। अब तीजा मिनट में घर में छोटा छोटा बच्चा है, बां सूं बात करे और बोले, तीजो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां पोता सूं बात। तीजो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां पोता सूं बात, राम जी करां पोता सूं बात। और हे दादी सा तो सरगां चाल्या हो, ओ दादी सा तो सरगां चाल्या। कुण तो लडावे थने लाड, बुलावो आयो भगवान रो। ए संतो स्वर्गां सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो भगवान रो। अब तीजा मिनट में टाबरिया भी निवड़ गया। अब चौथा मिनट में जितनी हमारी माताएं बहना बैठी हैं, आपरे वास्ते बड़ी इंपॉर्टेंट बात है, आप सब लोग ध्यान से सुन लो। अब चौथा मिनट में जितनी भी घर री बीनणियां है, बहुआं है, सासू जी बां सूं बात करे और बोले, चौथो मिनट प्रभु म्हाने देवो तो करूं बहुआं सूं बात। चौथो मिनट प्रभु म्हाने देवो तो करूं बहुआं सूं बात, राम जी करूं बहुआं सूं बात। अब चौथा मिनट में घर री बहुआं सूं बात करे और कई बात बोले। ओ मैं तो घर ने बांधन राख्यो, ओ मैं तो घर ने बांधन राख्यो, अब थे संभालो परिवार, बुलावो आयो भगवान रो। ए संतो स्वर्गां सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो भगवान रो। जय हो। चौथा मिनट में घर री बीनणी बहुआं सूं बात करे कि मैं तो घर ने बांधने राख्यो, अब थे संभालो परिवार। कि मैं दुनिया हूं जा रही हूं, लेकिन अब आ जिम्मेदारी आपरे माथे है। जिण समय मैं परिवार में ही, उणी प्रकार भी अब म्हारे जाणा रे बाद में आप सब लोग रहीजो। लेकिन आजकल तो कोई सब पढ़िया लिखिया है, पुराना टाइम में तो हाउजी कीं भी कह देता तो ही बहुआं हुणती, लेकिन आज रे टाइम में कीं कह दियो हो तो घर जान बैठ जाओ आप रे। कि हाउजी हो तो चोखी बात है, लेकिन कोई नहीं हुणे लागे। अब या तो सासू चंगी होणी चाहिए। चंगी रो मतलब है बढ़िया, ताकि अपन कीं केवे नी, हाँ में हाँ मिलाती रहे। या तो सासू चंगी होणी चाहिए और नी तो पछे लारे फोटो लागोड़ी होणी चाहिए। पापो कटोड़ो ही रहे। लेकिन एक सभ्यता भी बहुत जरूरी है, क्योंकि सासू जितरो सासरो और मायण जितरो पीर। जिण घर ससुराल में सासू नहीं है तो ससुराल भी ससुराल नहीं है, और जिण घर में माँ नहीं है तो वो पीर भी पीर नहीं। 5वां मिनट में आपरे पति सूं बात करे और बोले, 4 मिनट तो पूरा घरवाळा वास्ते मांग लिया, लेकिन अंतिम मिनट आपरे खुद रे वास्ते मांगे और बोले, ओ जी पांचवो मिनट प्रभु म्हाने देवो तो करूं पति सूं बात, राम जी करूं पति सूं बात। पांचवो मिनट प्रभु म्हाने देवो तो करूं पति सूं बात, राम जी करूं पति सूं बात। अब पांचवें मिनट में आपरे पति सूं बात करे और बोले, हे कंकु मौली चावल लेने हो, हे कंकु मौली चावल लेने, मोत्यां सूं भर दो म्हारी मांग, बुलावो आयो भगवान रो। हे संतो स्वर्गां सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो भगवान रो। बोले अपने अपने माता पिता गुरुदेव की। एक डोली चली, एक अरथी चली, एक अरथी चली, बात दोनों में क्या, बात दोनों में क्या, इस तरह से चली, तरह से चली। एक डोली चली, एक अरथी चली, एक अरथी चली। अब एक गांव में एक चौराहे माथे अठीने तो कोई बारात आ रही, और अठीने कोई अर्थी आ रही। अब अर्थी और बारात आपस में दोई एक चौराहे माथे मिल गया। तो अब आ डोली और अर्थी आपस में बात करे कि एक डोली चली, एक अर्थी चली, बात दोनों में कुछ इस तरह से चली। अब डोली भी है तो डोली भी सजोड़ी और अर्थी है तो अर्थी भी सजोड़ी, लेकिन का तुझ में और मुझ में फर्क क्या है? तो वो फर्क क्या है? चार तुझ में लगे, चार मुझ में लगे, फूल तुझ में चढ़े, फूल मुझ में चढ़े। चार तुझ में लगे, चार मुझ में लगे, फूल तुझ पर चढ़े, फूल मुझ पर चढ़े। फर्क दोनों में क्या है, सुन ले सखी जरा, सुन ले सखी। तू पिया को चली, तू पिया को चली, मैं पिया से चली, पिया से चली। एक डोली चली, एक अरथी चली, एक अरथी चली। तुझ में लगे और चार मुझ में भी लगे। अब फूल अर्थी पर भी सजे हुए हैं और फूल डोली पर भी लगे हुए हैं, लेकिन तुझ में और मुझ में फर्क क्या है? फर्क सिर्फ इतना है कि तू अपने पिया के घर चली है और मैं अपने पिया को छोड़ के इस संसार से चली हूँ। मात्र फर्क सिर्फ इतना ही है, ज्यादा कोई फर्क नहीं है। और आगे बड़ी सुंदर बात की और कहा, मांग तेरी भरी माँ मेरी भरी, चूड़ी तेरी हरी, चूड़ी मेरी हरी। मांग तेरी भरी माँ मेरी भरी, चूड़ी तेरी हरी, चूड़ी मेरी हरी। फर्क दोनों में क्या है, सुन ले सखी जरा, सुन ले सखी। तू जहाँ से चली, तू जहाँ को चली, मैं जहाँ से चली, जहाँ से चली। एक डोली चली, एक अर्थी चली, एक अर्थी चली। अब के मांग तेरी भरी और मांग मेरी भी भरी। अब एक डोली में नई दुल्हन आ रही है तो मांग उणने भी भरी होड़ी, और एक अठीने कोई सुहागन री अर्थी आ रही तो उणने भी एकदम सजा धजा ने लेन आ रही है कि मांग तेरी भरी और मांग मेरी भी भरी, और चूड़ी तेरी हरी और चूड़ी मेरी भी हरी। क्या फर्क है? फर्क सिर्फ इतना है कि तू जहां को चली और मैं जहां से चली। तू तो अपना एक नई जिंदगी बसाने जा रही है, अपने एक नया जहां बसाने जा रही है, लेकिन मैं तो अब पूरी दुनिया को छोड़ के भगवान के घर जा रही हूँ। तो ये डोली और अर्थी में फर्क है। और अंत में लिखा, ओ संतो, सरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। ओ संतो, सरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। ए संतो, सरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। हे बुलावो आयो भगवान रो, हे बुलावो आयो भगवान रो, हो बुलावो आयो भगवान रो। एक बार सभी अपने अपने माता पिता के नाम की जयघोष करें। सभी को अगर अच्छा लगा हो तो सभी से निवेदन करता हूँ। बोले मात पिता गुरुदेव की, बोले हरिद्वार गंगे मात की।